आपणे माईती चलोगो, आपणे माईती चलोगो। संत महात्मा के, आज वो जमानो देखो आणि ई जमानो देखो, आज रिवाजेर रीत बदलगी, एकेमेके ताळमेळ कोनी जमरो, ताळमेळ कोनी जमरो। मनेरी सेवा तब लागी, कसो आयो मोको रा। मनेरी सेवा तब लागे, कसो आयो मोको। मनेरी सेवा तब लागे, कसो आयो मोको। दास दिगंबर केरो मने माई धोको। दिगंबर केरो मने मा धोको। दिगंबर केरो मने मा धोको। हे काळ कचरो फेको ढकलिया मा। काळ कचरो बड़े बदले आमा। ए भाया कचरो बड़े बदले आमा। संत महात्मा के, मीठा मीठा तो सब कोई खावे, कड़वा कौन खावे? मीठो मीठो देखाचा आपण, कडी कोण खावच? अरे जो कड़वा खाए, जो कडी खाए, ऊ सेती मीठो वे वाळो छ, मीठो वे वाळो छ। करतानी आपणेन आपण कनेर अवगुण, जगतगुरु सेवालाल बापू को, अवगुण फेक देन चावच, फेक देन चावच। अवगुण फेक देन चावच, सुसंस्कारित रेन चावच, जमानेर माई, जगेर माई, घरेर माई। आपण एक घर एक बंगला समान सजाया, हा, अन वो घरेम आचे न रिया, तो घर काई कामेर? करतानी जगतगुरु सेवालाल बापूर एक एक बोल ये अमर तत्वेन ले जाए वाळ छ, ले जाए वाळ छ। करतानी के संतेर बोल अमर छ, अमर। आदिमाया शक्ति जगदंबा माता सेवालालेर जीभे पर बेसगी अन वोर बोल अमर करनाकी। कना वसो विदो जना, हा, वोर सेवक बणो जना। करतानी केर छ, जे काई लेर छ, वो संतेर बोले माईती लेर छ, बोले माईती। शब्देर संस्कार असे छ मेरे भाइयो, शब्दची परमात्मा छ, शब्दची कडी छ, शब्दची मीठो छ, बोलिया तो कडी। हा? वसो बोलिया तो आंगे वाळेन कडी लागच, परंतु शब्देर अलंकार वेगळे छ। करतानी के माईती लेर छ, बाकी ठाली वातेम काई कोनी पडो, काई कोनी पडो छ। फालतू ढोल वजायेम काई अर्थ छेनी, काई अर्थ? करतानी संतेर विचार आपणे पदरेर माई लेला, पदरेर माई। अहो, आपणे घरेर माई बाप छ, याडी छ, येंदूर विचारेती बेटा न चालरो विय। तो बाप काई करच? दी चार मनक्या बलाताणी लावच अन ओन हाकल दाकल देन लगावच। कहा? ओर पग वळे पडच करताणी। असे प्रकारेर संत छ, संतेर पुरावा छ, साई शास्त्र, 18 पुराण, चार वेद, 12 उपनिषदा, ये आपणेन जतान के, जतान। करतानी के आपणेन काई लेर छ मेरे भाइयो, काई लो छो, काई लो छो लो भाया रा बोला। काई को छो, काई को छो फालतू रा बोला रा। भले, भले। वाह मेरे भाई वाह। अरे काई लो छो, काई लो छो, लो सेवालालेर बोल लो। ओर बोले माई काई भरो छ, वो पिलो, वोती मनक्या अमर तत्वेन जावच, नहीं तो फालतू बात काई कोई बोलो। हे, चिंता मत कर किसी की कभी, तेरा तुझको मिल जाएगा। मत कर हाळ हाळ आत्मळ आतो फळ, मनक्यान सेच कळ। अरे वाह! से कळच। ये जीवनेर माई कर्मकांड छ न ज्ञानकांड छ मेरे भाइयो। पछ देख रे देख, देख रे देख, तारो तोल संभाळ। भले, भले, भले। हा, हो। हळ हळ मत कर, चिंता मत कर किसी की कभी, तेरा तुझको मिल जाएगा। अरे भगवान शीर घडो छ, हा? शीर घडो छ, वोर शेर शिल्लक छ, वोर वोन मळेवाळो छ। फक्त कुछ करणे कुछ करामात, कुछ कर्म का लेख और फिर तमाशा देख। आपणे करणीरो तमाशा आपणेन देखेन मळ। कहा देखेन मळ येन उदाहरण छ। साल करू मनक्या आज जमीन लेलदे। कहा लिदे? वो कर्म आचो किदे करन कास्तकार बनगे। येरो उदाहरण असो छ, सायकल चलायवाळो मनक्या मोटर गाडीम बेसन जारो छ। हा? येरे सारू मनक्यार कर्मफळ आचो चावच। मत कर हळ हळ। ओ भाई वा। मत कर हळ हळ, आत मळ आचो फळ, मनक्यान सेज कळ। अरे वा। देख रे देख, देख रे देख, तारो तोल संभाळ। हा हो। सेवा नाम बीज पेरो, हम किदे वसो करो, बाजू माई मत मरो। अनु कुण को? तुकाराम महाराज को। हे कर घाई, कर घाई, ये बोल छेनी फोल। सेवा नाम बीज पेरो, सेवा करो, सेवार बीज पेरो। हम किदे वसो करो। जगतगुरु सेवालाल बापू को, माता पिता आपणे जतवान केगे, ई पवार परिवार याडी बापेर उपदेशेती आज ये ताले पर छ। हा? याडी बापेर उपदेशेती आज ये ताले पर छ। करतानी, कर घाई, कर घाई, ये बोल छेनी फोल, याडी बाप जतागे, ये अमर बोल छ। वो काई के, काई के मेरे भाइयों, माटी रो पुतेळो, माटी मा ए मल जावच रे। माटी का पुतला, ये मट्टीमच मलेवाळो छ। करतानी आपणेन क्षणोक्षणी हाची करावा विचार। अन तरावया पार भवसिंधु। ई भवसिंधु म्हणजे संसार सागर छ, ई प्रपंच छ। एरे माईती क्षणोक्षणी, क्षण क्षण, पल पल, आखिर पातनी न पडतो क्षण वे जावच मेरे भाइयो। ये पल पल आपणेन विचार करेर साधना देगे, साधना। करतानी के सेवा नाम बीज पेरो, हम किदे वसो करो, बाजू माई मत मरो। कर घाई, कर घाई, ये बोल छेनी फोल। भले, भले, भले। मेरे भाइयो, मनक्या नियतवान चावच, नियतवान, नेकीवान चावच। एन जगतगुरु को, सेवा बापू हनु कोच, परणारी याडी वच, तुझो धन जीव लच। देखो ओर जतावणी। पछ चाल रे चाल, चाल रे चाल, पग फुकारा ना मेले। भले, भले। हे जगतगुरु काई को, परणारी मात समान वागो, दुजो धन ई नरक समान वागो। असे प्रकारे जगतगुरु सेवालाल बापू को। सेवा बापू हानू कोच, परणारी याडी वच, तुझो धन जीव लच रे। पच चाल रे चाल, चाल रे चाल, पग फुकारा ना मेला। वा मेरे भाई। चिंता मत करेस रे केरी, तारो तोल मळ जाय वाळो छ। हानू दादा केगो, करन दुजो धन आपणो जीव लच। कैक लोक परत वेगे हंडा खोदेन जायवा, दुसरे धने पर आशा करेवा। वा भाई वा, वा। हा हो। पच मजा कत छ? आगाऊ म मजा छेनी, आगाऊ म छेनी मजा, भायारो वटाव धजा, दिगंबर लुटो मजा। ये भक्तीरो, भक्तीरो बिया डायाचा खोल। हा, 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 हा। आहो, आगाऊ मजा छेनी, भायार धजा वटाव, क्षणोक्षणी हाची करावा विचार, अन तरावया पार भव सिंधू। ऊ सागर लंघन चलोगो, नवसपाळारो तांडो परली पार झल्लेगो, आपणेन एक घर ले जाणो वेनी, एक घर ले जाणो। करतानी के मेरे भाई, आगाऊ वाते मजा छेनी, आगाऊ म छेनी मजा, भायारो वटाव धजा, दिगंबर लुटो मजा। ये भक्तीरो, भक्तीरो बिया डायाचा खोल। असे प्रकारे संत महात्मा आपणेन एक एक अनमोल विचार देगे। अन आज आपणेकन असे विचार छ, असे विचार छ, हुशारी होतायर विचार छ आपणेकन। उदाहरण दूचु म, मेरे भाइयो, शंकर देव आणि पार्वती याडी विमानेम बेसतानी चले जारे, विमानेम बेसतानी चले जारे। पार्वती शिव शंभून पुचरीच की, हे भगवान, जातू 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 वंदून पुष्कळ दूर चले गे, गंगा सागरेर उपरेती वो चले जारे छ। आणि वत कुंभ मेळाच, अनंत ऋषी मुनी छेनी काई तो जत्रा भरारी छ, लाखो लोक वत छेनी काई आंघोळ कररे छ गंगा सागरेर माई। जना पार्वती पूछी, भगवान, हेट गर्दी वेरी छ कलागो, गर्दी वेरी छ, अनंत लोक छ आत गंगा सागरे माई आंघोळी कररे छ। अन तमच कोचो कलागो की, काई कजू? जिथे उणे संतांशी धूळ. हा, हा। सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। गंगा सागर, जो गंगा सागरेर हांगोळी करन आगो, ऊ भगवान तारेकन आवच कलागो, हानू लोक केरे छ। पछ आता तो अनंत लोक दिकारे छ कलागो, ये शे सब कलागो तारेकन आयवाळ छ, तोन पायवाळ छ। तू वोन दर्शन दीस, हानू पार्वती की। जना भगवान को, पार्वती, हानू छेनी, हानू छेनी कलागो, ई जत्रा छ जत्रा। ई जत्रा छ, ये जत्रारे माई हावश्या आवच, नवश्या आवच, गौशाई आवच कलागो, हा? अन पावशाई आवच कलागो। देवशा बी आवच कलागो। हावशा, गौशा, नवशा, पावशा, देवशा, असे अनंत लोक, अनंत अनंत विचारेर आता आवच। पछ ये शेष थोडी मन पायवाळ छ। कोनी तमच कोचो कलागो, गंगा सागरेर माई जो हांगोळी करली दो, मनक्या भगवानेन पावगो। कोनी। पार्वती हट्ट पकड़ लीधी, हट्ट पकड़ लीधी, तो थाम कलागो, शे पावच नी, तो तोन विचार कूचू कलागो म। वतार लीधो भगवान हेट विमान। अब म कूजू वाघ। पार्वतीन के दिनो, पार्वती, तू सुंदर राजार कुंडीरो वेश लेल। हा? राजकन्या वेजो। अन म कलागो अमंगळ वेजाऊ छू। गड्डा गुमडेवाळो वेजाऊ छु, रात निकळरी छ, लोई निकळरो छ, अपंग वेजाऊ छु केलागो। आणि ये जतेती लोक जारे छ हंगोळीन, वो काटेप जातानी आपण बेस जावा केलागो। हनो शंकरजी को, कुकरण आवछ जको देखू छु केलागो मारे कन। हा? प्रायश्चित केर वंदुन पार्वतीन के दिनो, तू केलागो, ई हाईलेले एक जग, हा, वंदुर कन कमंडलू र, ई कमंडलू पकड, आन आय हुए मनक्यान केलागो केस, ए भिया, ए काका, ए दादा, ए गंगा सागर माईती मन एक झारी भरन लादो, म मार मालकेप रेड दूचू, ओन हांगोळी करा दूचू, अन ओर रोग नाहीसा वेजाव। जर्जर वेरो, मनक्यार नजर पडेनी असो वेरो। अन बेसगो। पार्वती छिनक्या दूर पदरेती ओन हवा देरी छ, हातेर माई कमंडलू छ, लोक आरे छ वारकरी। काईक वारकरी कसे आवा? कसे आवा? ए बगलेती चाल, परती महारोग्या बेटो छ। बगलेती चाल। देख, देव बेटो छ। अन ओन केरे छ बगलेती चाल। हा, म्हणजे बतला जाया छ। पार्वतीन खुनावा। देख पार्वती हानू केरे छ। हा, म साक्षात भगवान बेटो छु। अन लोक मारे कनेती छेटीती जारे छ। पार्वती क, ए काका, ए दादा, ई कमंडलू भरन लाद, म ये पर रेड दूचू। ये रोग नाहीसा वेजाव छ। कतेर काई छ कला, हमार हमनेन पडो छ। तोन हात लगाई दी, तार कमंडलू हात लगाई दी, हम बटला जायवाळ छा। पुनश्च हमनेन हंगोळी करणो लागे। हानू काईक लोक केतानी चले गे, कनेती भी आयेनी। जना एक निर्भीड मनेरो मनक्या वतेती चलो जारो। ओन हाकारी, ए बापू, सब लोक हमनेती टाळो खान जारे छ केलागो, ई कमंडलू लेजो। हा? कमंडलू लेजो। अन मन भरन लाद, म मार मालकेप रेडू छु। हा, भाई, ई तार मालक छ। ऊ आयो, निर्भीड मनेती छेन काई तो ओर पगु पळ लीदो, कमंडलू लेलदो, अन चलो गो। पाणी ले सारू चलो गो। देख पार्वती, 100 में एक, नहीं तो लाखों में देख। लाखे शिवाय भेटवेनी केलागो। आता अनंत लोक छ, ओरे माईती एकच मळो छ आपणेन हीरा। करतानी केर छ संत महात्मा के, हा? एकच हीरा तरण आव छ, लाखो लोक जर आये तो हमार कन जागा छे केलागो बेचारे। करतानी केर छ मेरे भाइयों, हा? जान लो, छान लो, पछाण लो, दूधेर माई घी जपरो छ। जू चांदा ढगेम छपरो छ। दूधेर माई घी जपरो छ रे, चांदा ढगेम छपरो छ। आहो, दूधेर माई घी जपरो छ रे, चांदा ढगेम छपरो छ। दूधेर माई घी जपरो छ रे, चांदा ढगेम छपरो छ। आहो, जो मंथन करिय, जो मंथन करिय, दूध काढाचा आपण, पछ दूधेर माईतीच घी निकळच काई? हा? कोनी? ओर साज सजावट वेगळ छ। जो मंथन करिय, मंथन करेवाळेन घी मळच घी। दूधेर माई घी। दूधेर माई घी जपरो छ भिया। हे, हे, पोथी पुराणेम लख मेले। संगे एकची असावा, एकच परमात्मान धोको करतानी के मेले छ शास्त्र संत बी। पण आपण केन केन धोक मेले। भेसळ माल सारी खपरो छ। दूधेर माई घी जपरो छ। हा, संगे एकची असावा, मध्ये कलह नसावा, का पाळावा हुताशन। एक परमात्मा छ। शंकरजी बी रामेरज भक्ती कीदो, भगवानेर नाम जपरो तो। हा? करण केर छ, संत मालिका निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, ये से मालिका एक छ मेरे भाइयो। आणि नाथ पंथेर भक्ती सेन पाई सेन। करतानी आपणे केर उद्देश असो, जेन दुधेर माईती घी काढतो आवच, वो विद्वान छ। नहीं तो जना हमारो एक महाराज को, एक महाराज को, हा? जेर गळे माळ छ, महाराज लबाड छ कला, कोईतरी को। आपण परसराम। परसराम। हा, हा, माळ छ, ऊ लबाड छ कलागो। पछ ई परमात्मा परमेश्वरेर माळ जो जपिय, वोन घी काढतो आवच, वोन मंथन करतो आवच। करन के पोथी पुराणे माई लख मेले। भाई वाह। आपण केन केन धोक मेले। ए भिया, ओर सांभळ लिदे, एर सांभळ लिदे, खिशा भर लिदे, वोज वापरू किदे तो जमेनी। भेसळ माल तारी खपरो छ। दुधेर माई घी तपरो छ। हे निर्गुण भक्ती सेवालाल को तो झडियार पालेम जान कत सुतो। श्वासेम नाम लेन मापरो छ। दुधेर माई घी तपरो छ। जगदंबा देवी सेवालालेर लारो लेलदी अन वोन की, सेवा, मार भक्ति कर। जना जगतगुरु को, हे आदिमाया शक्ति, म सगुण भक्ति करेवाळो छेनी, मन निर्गुण भक्ति चावच, निर्गुण भक्ति। निर्गुण भक्ति सेवालाल कतो, छड़ियार पालेम जान कत सुतो, श्वासेम नाम लेताणी मापरो छ। श्वास रूपी, ये श्वास रूपी घोड़ो चढ़ा लीधो न ओरे ऊपर नाम बसार लीधो, आणि ऊच नाम पछ मनक्यान तारच, मनक्यान। आणि ओर गती कस वच? मेले जीत असो, मेले जीत असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ। ओर अवस्था आपण किया की मरगो, पण मरो कोनी, ऊ साधु ऊ जीवतो छ। कारण के करलो मंथन लगालो रई। जू पाणी माई धर्मीर माळ गमाई। बना खायेर माटी मिया धापरो। दुधेर माई घी। हा, हो, मंथन करो। 14 रत्न ओ माईती निकळच, 14 रत्न केगे छ। मंथन करे शिवाय रत्न निकळेनी। जू पाणी माई धर्मी बाबार माळ गमागी माळ। अन वो माळ छेन काय तो सेवालाल बापू वोन लातानी दिनो छ। बना खायेर मनक्या धाप जारो छ, मनक्या धाप। करतानी केर छ, काई काई करो छो जीवने मसला। छोड़ दो रे आड़ी गुड़ी धासाय बला। दिगंबर केरो तोन धोकरो। दुधेर माई घी। आहो, काई काई करो छो जीवनेम सला, आपणी सला अनंत छ। अरे 24 घंटा आपण प्रपंचेम नाकदाचा, आपणेन 1 मिनिट भी उरेनी। परमेश्वरेर नाम ले सारू 1 मिनिट भी उरेनी मेरे भाइयो, पूर्ण वेळ ओमणा क देरे छा। कारण केर छ, ये जीवनेम काई काई सला छा आपण, छोड़ दो आड़ी गुड़ी, हानु बला धासेनी, आड़ी गुड़ी छोड़ो आणि भगवानेर नाम लो, भगवानेर नाम। मेरे भाइयो, जवळ जवळ 12 वाजते आओगे, वेगळी बात। 12 वेगे। बापेरी सेवा, ओम मळिया रामेवा। माता पितार सेवा करो, भाई बंदेर सेवा करो, बाल बचार सेवा करो। मेरे भाई, वो तो नानक्या मोटो देखेर छेनी। माता पिता हे याडी बाप ये ब्रह्मदेव छ, दुनियात काळे सेना। दूध पराई याडी बाप, कडे बली दो तोना। हाँ भाई। ए भिया, याडी बाप ये ब्रह्मदेव छ। ब्रह्मदेव सृष्टी निर्माण किदो, याडी बाप आपण सृष्टी निर्माण किदे। हा, करतानी ये ब्रह्मदेवेर उपमा छ माता पितान। याडी बाप ये ब्रह्मदेव छ, दुनियात काळे सेना। दूध पराई याडी बाप, कडे बली दो तोना। भले, भले। हा, हो। याडी बापेरी सेवा करो रे, मत केरावो हाथी। अरे, स्वामी तिन्ही जगेरो बणिया घर छ तीरथ काशी। भले, भले। वाह भाई वाह। मेरे भाइयो, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, घरात माता पिता छ, ओच तीरथ काशी छ। आपण तो वंदून वटान ले जा सकानी तीरथ काशीन, परंतु घरच सेवा जर किदे, कशाला जाता दूर? अरे घरीच पंढरपूर। खरंच नर जन्मेरो हित ओरे माई छ। बापेर लकडी हातेम लीदो, भीमा धर्मणीरो छोरा। नर जन्मेरो हित घडायो, जगेम वेगो हीरा। वा भाई वा। हाँ, मेरे भाई। जगद्गुरु सेवालाल बापू भीमा नायकेर हाते माईर लकडी लेलदो, म्हणजे बापेर हाते माईरो काम लेलदो, गैया चरायन लगो, वसो बेटारो कर्तव्य चावछ। करण के मेरे भाइयो, ऊ बेटा जगेर माई हीरा वेतानी चलोगो। चार दनेर पामण छा रे, करलो मोज भलाई। दास दिगंबर महाराज तुकारी से आपणे हाते माई। हाँ, मेरे भाई। भले, भले। चार दनेर पामण छा, मोज भलाई करा, राम रमोला करा। मेरे भाइयो, करतानी संत महात्मा तुकारी मार्गे, ते आपणेच हाते माई छ, ते आपणे हाते माई छ, आपणे कडे ज्ञानकांड छ आणि कर्मकांड छ। कर्मकांडेती मनक्या आचो बणछ, आचो। अरे, जना अंतःकरण निर्मळ बणातानी, आपणो अंतःकरण निर्मळ बणातानी दैवी मार्ग स्वीकार लिया, जना नित्य कर्म बल आचो रकाडिया, जना परलोकू माई आपणेन परमात्मारो आशीर्वाद मळच, आशीर्वाद। करतानी के संत महात्मा, ऐसी जिंदगी जियो यारो, ऐसी जिंदगी जियो यारो, मरते समय प्रभु का नाम आए। अशे प्रकारे आस जिंदगी जगणू लागत छ की मरेर वेळे पर भी भगवानेर नाम आपणे वाणी माईती निकळ जायचे। असे प्रकारे कर्मबल आणि वो कर्मबले पर लाईट लागच, लाईट। जना जीवन सफल वच, जीवन सफल। विनंती करू छु सेन। पण को वरेनुसार आपण जर वागे। राजू। सेवा। हे नर जनमेरो। हाक मारू छु आजो सेवा। वेडी रे माया वाट सुजेनी। येन हात पुराण हे जग दुनिया रे। हाट भरी डर लाग रे। मन मोल करे रे। हे मनक्या धर्मेरा दोर ढिली बाबा रे। आजो प्रेम रूपेरो हे, दास दिगंबरा। मार तुकारी नाव। हे येन धारे माईती। आहो, मेरे भाइयों, हमार मंडळेर पात्र परिचय, दिगंबर महाराज, कृष्णनगर केळझरा, हमारे राजू जाधव, जिलकरी राहणार शिवरतांडा, हमारे नानक्या भाई महादेव जाधव, केळझरा तांडा, हमारे ढोलकी वादक विष्णु आडे, राहणार बोरगाव, हमारो थाळी वादक मधुकर महाराज, राहणार भंडारी। तो अशा प्रकारे हमारो पात्र परिचय, हमने संपर्क, तमने संपर्क मळिय। हमारे मोबाईल नंबर 8975446537। पुनश्च एक बार नंबर 8975446537, दिगंबर महाराज, कृष्णनगर केळझरा। अशा प्रकारे हमारो संपर्क छ। तो मेरे भाइयों, अबे लगा घडी जको सेवा ईश्वर चरणी प्रस्थापित करू छु। शांत चित्तेती हमारे कार्यक्रमेन एक साथ दिने, एक मदत दिने, श्रवण किदे। म सेन नम्र विनंती करू छु, अभिवादन करू छु। बेठी मंडळीरे पुनश्च आशीर्वाद लू छु आणि आताच मारो कार्यक्रम समाप्त होगो असो म जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गुरुदेव।